ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। भारतीय जनता पार्टी के बड़का नेता अउ जांजगीर चांपा के विधायक नारायण चंदेल छत्तीसगढ़ विधानसभा के नवा नेता प्रतिपक्ष होही। आज रायपुर म होए भाजपा विधायक दल के बैठका म उखर नाव के करे गिस घोषणा। भारतीय थल सेना कोति ले अग्निवीर योजना म युवा मन के भर्ती बर अवइया 13 ले 22 नवंबर तक रईपुर म रैली राखे जाही। एखर बर 3 सितंबर तक पंजीयन कराना जरूरी हे। अउ कबीरधाम जिला के युवा पर्वतारोही अंकिता गुप्ता ह 15 अगस्त के यूरोपीय महाद्वीप के सबले ऊंचा चोटी माउंट एल्ब्रुस म तिरंगा फहरा के छत्तीसगढ़ के नाव करिन रोशन। अब समाचार विस्तार ले। भारतीय जनता पार्टी के बड़का नेता अउ जांजगीर चांपा के विधायक नारायण चंदेल छत्तीसगढ़ विधानसभा के नवा नेता प्रतिपक्ष होही। पार्टी के प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी ह आज रईपुर म होए भाजपा विधायक दल के बैठका म उखर नाव के घोषणा करिन। बैठका म प्रदेश के सह प्रभारी नितिन नबीन अउ संगठन महामंत्री अजय जामवाल घलो मौजूद रिहीन। नेता प्रतिपक्ष चुने जाय म श्री चंदेल ह किहीन कि चुनौती के बेरा उमन ला भाजपा विधायक दल के नेता चुने गे हे। अवइया चुनाव पार्टी म पार्टी ला विजय देवाना हमर प्राथमिकता रही। उमन राज्य सरकार के आलोचना करत किहीन कि प्रदेश म झूठ के सरकार चलत हे। ओती प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह विधानसभा म नेता प्रतिपक्ष के रूप म नारायण चंदेल ला चुने जाय म प्रतिक्रिया देवत किहीन कि सिरिफ चेहरा बदले ले भाजपा के स्थिति म कोनो किसम के बदलाव नइ आ सकय। अपन एक बयान म श्री मरकाम ह किहीन कि कांग्रेस ह पाछू 3.5 बछर म प्रदेश म विकास के जउन काम करे हे, वो आधार म राज्य के जनता के भरोसा ओला आगू घलो मिलत रही। भारतीय जनता युवा मोर्चा ह बेरोजगारी के मुद्दा ल लेके प्रदेश भर म आंदोलन शुरू करे के ऐलान करे हे। आज रईपुर के प्रदेश भाजपा कार्यालय एकात्म परिसर म पत्रकार मन ले गोठबात करत युवा मोर्चा के प्रदेश प्रभारी अनुराग सिंह देव अउ प्रदेश अध्यक्ष अमित साहू ह बतइन कि बेरोजगारी के मुद्दा म प्रदेश के युवा मन ल एकजुट करे बर अवइया 20 अगस्त के मशाल रैली निकाले जाही। 24 अगस्त के राजधानी म मुख्यमंत्री निवास के घेराव करे के संगे संग प्रदर्शन करे जाही। एखर अगुवई भारतीय जनता युवा मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्वी सूर्या ह करही। प्रदेश के आनी-आनी जगह म पाछू कुछ दिन ले होवत सरलग बरसा के सेती बाढ़ के स्थिति ल देखत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रभावित क्षेत्र म तुरते राहत पहुंचाए के निर्देश दीन हे। ओमन किहीन कि जउन जगह म जल स्तर म बढ़ोतरी होवत हे, उहां जिला प्रशासन कोति ले सरलग स्थिति म नजर राखे जाय। संगे संग राज्य स्तरीय राहत अउ बचाव दल के टीम ल सचेत राखे जाय। मुख्यमंत्री किहीन कि बाढ़ के आशंका वाले क्षेत्र म रोजे मुनादी करवा के गांव के लोगन ल सावधान करे जाय। उहें, नंदिया नरवा के तीर तखार म कोनो किसम के दुर्घटना अउ जनहानि ल रोके बर गोताखोर मन ल तैनात करे जाय। श्री बघेल ह बाढ़ प्रभावित क्षेत्र म लगाए गे राहत शिविर म खाए पीए अउ दवई समेत आने व्यवस्था ल सुनिश्चित करे बर किहीन। संगे संग बाढ़ ले होए नुकसान के आकलन करके मुआवजा के राशि बांटे के निर्देश दीन। प्रदेश के 121 नगरीय निकाय म कृष्ण कुंज योजना म पीपल, बर अउ औरा समेत सांस्कृतिक महत्ता के आने-आने पौधा लगाए बर जगह के चुनाव कर ले गे हे। ये योजना अवइया 19 अगस्त के कृष्ण जन्माष्टमी के दिन शुरू करे जाही। खबर के मुताबिक, शहरी क्षेत्र म वातावरण ल शुद्ध राखे अउ सांस्कृतिक महत्ता के पेड़ सहेजे खातिर ये योजना शुरू करे गे हे। प्रदेश के नागरिक मन के सशक्तिकरण बर राज्य सरकार अउ यूनिसेफ जुर मिलके जन जागरूकता अभियान चलाही। एमा लोगन के स्वास्थ्य, शिक्षा, पोषण अउ सामाजिक सुरक्षा के योजना के संबंध म विशेष रूप ले जानकारी दे जाही। ये अभियान बर यूनिसेफ के अधिकारी मन ह आज मुख्यमंत्री भूपेश बघेल ल उखर निवास कार्यालय म 1100 ले जादा संचार उपकरण भेंट करिन। एमा प्रोजेक्टर, मेगाफोन समेत संचार के आने उपकरण शामिल हे। एखर मदद ले अभियान के कार्यकर्ता ग्राम सभा, हाट बाजार, आंगनबाड़ी केंद्र अउ स्वास्थ्य केंद्र म जाके लोगन ल स्थानीय भाषा म योजना के संबंध म जानकारी दिही। अभियान के पहिली चरण म प्रदेश के 80 विकासखंड के दूर दराज के क्षेत्र म करीबन 50 लाख लोगन तक पहुंचाए के लक्ष्य राखे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बाढ़न बाचे समाचार कोति। भारतीय थल सेना कोति ले अग्निवीर योजना म युवा मन के भर्ती बर अवइया 13 ले 22 नवंबर तक रईपुर म रैली राखे जाही। ये आयोजन म संघरे बर आवेदक मन ल ज्वाइन इंडियन आर्मी वेबसाइट म 3 सितंबर तक पंजीयन करना जरूरी हे। एमा आने-आने पद बर भर्ती बर 8वीं ले 12वीं कक्षा पास के शैक्षणिक योग्यता तय करे गे हे। रैली म 1 अक्टूबर 1999 ले 1 अप्रैल 2005 के बीच जन्म लेवइया अभ्यर्थी पात्र होही। प्रदेश म बिजली उपकरण के जांच बर नवा रईपुर म एक क्षेत्रीय प्रयोगशाला स्थापित करे जाही। एखर बर राज्य सरकार अउ केंद्रीय विद्युत अनुसंधान संस्थान के बीच आज एक समझौता म दस्तखत करे गीस। ये प्रयोगशाला बर राज्य सरकार कोति ले संस्थान ल 10 एकड़ भुइयां देवाय जाही। करीबन 3 बछर के भीतर तियार होवइया ये मध्य भारत के सबले बड़े प्रयोगशाला होही। ये प्रयोगशाला ल बनाए म करीबन 21 करोड़ रुपया खरच होए के अनुमान हवय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि प्रदेश म पत्रकार मन के स्वास्थ्य बीमा बर जल्दी विशेष पहल करे जाही। ओमन विधानसभा के अवइया शीतकालीन या बजट सत्र म पत्रकार सुरक्षा कानून बनाए जाए के घोषणा करीन। श्री बघेल ह काली राजधानी रईपुर म पत्रकार मन के सम्मान समारोह म ये घोषणा करीन हे। ओमन किहीन कि सुप्रीम कोर्ट के पूर्व जस्टिस के अगुवई म ये संबंध म गठित करे गे समिति के कतकोन बइठका हो गे हे। समिति कोति ले ये कानून के मसौदा तियार करे जा चुके हे। ये कार्यक्रम म मुख्यमंत्री ह पाछू दिन जांजगीर चांपा जिला के पिहरीद गांव म बोरवेल म फंसे बाबू राहुल साहू ल सुरक्षित बाहिर निकाले के अभियान के सरलग 1 घंटा तक रिपोर्टिंग करइया 61 झिन पत्रकार मन ल श्रमवीर सम्मान ले विभूषित करीन। एला देखत राज्य सरकार कोति ले पत्रकार मन ल स्वास्थ्य बीमा के लाभ देवाय बर जल्दी पहल करे जाही। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह राजनांदगांव म पत्रकार मन बर आवंटित आवासीय भूखंड म विकास काम बर 1 करोड़ 80 लाख रुपया देके घोषणा करीन। कबीरधाम जिला के युवा पर्वतारोही अंकिता गुप्ता ह 15 अगस्त के यूरोपीय महाद्वीप के सबले ऊंचा चोटी माउंट एल्ब्रुस म तिरंगा फहरा के देश म छत्तीसगढ़ के नांव रोशन करीन हे। ये उपलब्धि बर मुख्यमंत्री ह अंकिता गुप्ता ल बधाई अउ शुभकामना दीन हे। नारायणपुर पुलिस ह 8 लाख रुपया के इनामी महिला माओवादी ल गिरफ्तार करे हे। जिला म पुलिस अउ सुरक्षा बल कोति ले चलाए जात तलाशी अभियान के बेरा काली ये महिला माओवादी जनमिलिशिया कमांडर ल कावानार के जंगल ले गिरफ्तार करे गीस। पुलिस के मुताबिक ये महिला माओवादी ऊपर विस्फोटक बिछाए, हथियार लूटे समेत आने घटना म शामिल रहे के आरोप हे। बिलासपुर ले भगत के कोठी जवइया एक्सप्रेस ट्रेन के एक डिब्बा काली रथिया गुदमा अउ गोंदिया स्टेशन के बीच पटरी ले उतर गे। ये घटना म ट्रेन म सवार दू झिन यात्री ल मामूली चोट आए हे, जउन ल प्राथमिक उपचार के बाद इही ट्रेन ले भेजे गीस। घटना के जानकारी मिलते नागपुर रेल मंडल ले एक विशेष रेलगाड़ी यात्री मन के मदद बर रवाना करे गीस। ये ट्रेन म बचाव दल के संग रेल मंडल के बड़का अधिकारी घलो घटना के जगह म पहुंचिन। करीबन 7 घंटा के बाद बिहनिया 8 बजे ये ट्रेन ला गोंदिया ले रवाना करे गीस। लइका मन के लंबी आयु के मनौती ले जुड़े हलषष्ठी के परब आज प्रदेश भर म परंपरा के मुताबिक मनाए जाथे। एला कमरछठ कहे जाथे। ये बेरा म महतारी मन उपवास राख के महुआ, लाई, पसहर चाउर चढ़ा के पूजा पाठ करत हलषष्ठी माता के कथा सुनथे। ये बेरा म राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी, विशेष रूप ले माई लोगन मन ल अपन शुभकामना दीन हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भारतीय जनता पार्टी के बड़का नेता अउ जांजगीर चांपा के विधायक नारायण चंदेल छत्तीसगढ़ विधानसभा के नवा नेता प्रतिपक्ष होही। आज रईपुर म होए भाजपा विधायक दल के बैठका म उखर नांव के करे गिस घोषणा। भारतीय थल सेना कोति ले अग्निवीर योजना म युवा मन के भर्ती बर अवइया 13 ले 22 नवंबर तक रईपुर म रैली राखे जाही। एखर बर 3 सितंबर तक पंजीयन कराना जरूरी हे। अउ कबीरधाम जिला के युवा पर्वतारोही अंकिता गुप्ता ह 15 अगस्त के यूरोपीय महाद्वीप के सबले ऊंचा चोटी माउंट एल्ब्रुस म तिरंगा फहरा के छत्तीसगढ़ के नांव करिन रोशन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।